तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार। दीपिका कुंभकार। देखत हो हमर ब्लॉग चैनल मन के। भाई बड़ा है। वहाँ ए भाई हरे बुला हे तेहा, ए सुभाष साहू। अब कमाहूँ, हाँ। क्षमता, ऊर्जा हमर सब खत्म हो गए हे हनुमान। तो हनुमान जी महाराज के उपाय लगाई तो एक पर्वत तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सनत कुंभकार, देखत हो हमर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका ब्लॉग। स्वागत है आप सबके। और शुरुआत करथन आज के ब्लॉग। तो आज हमन हा, मैं तो सबसे पहली जाहूँ कहाँ, गुंडरदेही। आज ये सचिव मन के मीटिंग है, तो हमर सचिव थोड़ा काम से बाहर चले गए है, तो ओकर जगह में मैं जाहूँ। तो मीटिंग जाहूँ, ओकर बाद मीटिंग ले आके मोला कार्यक्रम में जाना है पुरई। पुरई में है रामायण कार्यक्रम, तेमे जाना है। तो बने रहो ब्लॉग में अउ देखत रहो ब्लॉग ला आगे तक। अउ वीडियो ला जो लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, काबर कि करवा दीजिए, क्योंकि समूह वालों को आप लोग नहीं बुला पाएंगे तो हम लोग के पास हर समय कुछ न कुछ काम आते रहेगा। तो टाइम निकाल के, समय निकाल के हम लोग का वर्मी उत्पादन शुरू करवाएंगे। तो जितने लोग भी मई, जून या जुलाई में खरीदना स्टार्ट करवाए हैं, उन लोग का लगभग टाइम आने वाला है वर्मी उत्पादन का। तो कैसे करेंगे देख लीजिए। वर्मी टांका में मान लो पानी भर गया बारिश का, तो नीचे से छेद करवाएंगे, जाएगा, नमी बना रहेगा और उसके बाद फिर आप उसमें उत्पादन शुरू कर पाओगे। यही यहाँ पे देखो, बहुत ज्यादा पानी भर गया है, पानी के लिए, क्योंकि आप लोग उसके एक दो जगह तो और मैं देख रहा हूँ, बता रहा हूँ कि तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार। दीपिका कुंभकार। देखत हो हमर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका ब्लॉग। स्वागत है आप सबके। और शुरुआत करथन आज के ब्लॉग ला। आप मन के स्वागत है। अच्छा, अउ का बोलबे? अउ का बोलहूँ? अभी बहुत दिन हो गया, अच्छा से ब्लॉग नहीं हो पात हे। मोर तीजा के साड़ी ला दिखाहूँ संगवारी हो, उतना दिन में। तो मैं तो यही जाहूँ रामायण में, फिर आज पुरई जात हूँ आज रामायण में। ते तो हे जाहूँ किसका? कहाँ? गुरेदा। गुरेदा? कब के हूँ? नहीं, गुरेदा में सामान छोड़े तो हमन गुरेदा जाबो, गुरेदा से बैठ के वहाँ जाबो कहाँ? पुरई। पुरई मतलब? वहाँ उतई करे पुरई। गाँव के नाम है। कम से कम 200 किलोमीटर होही। बाप रे। बाप रे नहीं, यही कर है। 20 किलोमीटर कतिक होथे का। तो स्वागत है आप सबके, अउ शुरुआत करथन आज के ब्लॉग ला। अब पानी कहाँ गिरा सब। हाँ। इतना घटा छाए। बहुत ज्यादा। जल्दी जल्दी सब हाँ, बहुत ज्यादा पानी गिरा संगवारी हो। अउ मैं भींगत भींगत भी आ हूँ आधा, मतलब हमरे गांव करा भींगे शुरू हो हूँ, काबर कि मैं गे रहूँ मीटिंग में। आज हमर सचिव ह शायद बाहर गे कुछ काम से, तो ओकर मीटिंग रहिस ते आज मीटिंग ला मैं अटेंड करे हूँ। कुछ कुछ वीडियो बना हूँ मीटिंग के, सामने में रख दे हूँ, सामने में देख लूँ। तो आज हमर रामायण है पुरई में, तो सब कोई फिर से एक बार अउ संघरबो स्वरांजलि ग्रुप। अभी लगातार ऐसे चलही, एक दो दिन गैप है, बाकी पूरा अभी चलही। अउ कुछ बोलबे? हैं? अउ कुछ नहीं बोला संगवारी हो, मैं भर एक झन बोलत हूँ बड़बड़ बड़बड़। मैं तीजा साड़ी दिखाऊँ सब। हाँ, तो ये कितना कैसे दिखी तेरा बता। वो तो तीजा साड़ी, तीजा तो बड़ दिन हो गए, बड़ दिन हो गए कहत कहत संगवारी हो, तीजा के साड़ी दिखा दे के, लेकिन अभी तक नहीं दिखाइस हे। तो अब काला देखबो गा? नहीं देखन। अब देखना होही तो बताहू भाई कमेंट करके, तहन दिखाबो, एक आध दिन बनाबो वीडियो ओकरो। अब्बड़ अकन साड़ी है, सबो ला पहिन पहिन के ये कर डरे है, अउ फिर गांज के रख दे है। टुकनी है? हाँ, हमने कहीं नहीं हो। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो देख सकते हो बहुत ज़्यादा पानी गिरत हे। अउ ये हमर घर के झरना हरे, छोटे जलप्रपात हरे है। यहाँ से मस्त एक नंबर लगत हे। मोर चप्पल भी है ओकरा सजा के रखे हैं हम। अउ द्वार अउ ये फेंका, दरवाजा में पानी फेंके मत आए कहिके फुहारा हे, ओकर पापा हे रे। ये देख, करत पानी हे। हरे आँख गिरी करके। एला डुमरत हे कथे। नहीं, ये तो ऐसे टपकत भी हे पानी हे, मन कले। ये फुहारा हो, शुरू शुरू में पेल सब नहीं गिरे हे। वो दुआर ला धोए बर आ रहिस हे, दुआर ला, अउ हमर छत में माटी माटी हे कहिके, अउ ओहे ला, गली ला। हैं? कैसे करत हस तू? कैसे? देख तो दे। कैसे करत हस? हैं? तो संगवारी हो, मैं हा तैयार हो गए हूँ रामायण में जाए बर। अउ एक झन दे उदास हो गए हे, ओकर संग झगड़ा हो गया ना, तेकर सेती थोड़ा झगड़ा हो गया हूँ। अउ डामेन ला देखत हूँ, डामेन अभी तक नहीं आए हे। डामेन नहीं, वो तुरंत निकलबो, हमर गायक महोदय हे। देखत भी नहीं। तो संगवारी हो, हमन निकल गए हन मानस यात्रा में। तो हमर मानस यात्रा चलत, पैदल यात्रा। पैदल। ये दे। गाड़ी ला हमन ह छोड़े हन देवगहन में, अउ गुरुजी अउ अखिलेश आवत होती गाड़ी में। तो देखत देखत तो जुग बुड़ गए, कथे तिसने हो गए। ये देखा, जुग बुड़ गए हे, एको कनी अंजोर नहीं करत हे। अउ हमन अभी पैदल जात हन डामे नामे। पानी गिर दी पूरा। ये दे, रास्ता भी एकदम सुनसान है, देख सकते हो। तो ये जो हमन अभी सड़क में जो चलत हन ना, मुश्किल से 6 महीना होए होही। अब ये सड़क के हाल दिखाबो तो बहुत दर्दीला है। अतना तो हाँ भाई, रास्ता में 10 साल पुराना जो सड़क रथे ना, वो ह नहीं रहा है। बहुत ज्यादा दर्दीला है, देख सकते हो। एकर तो थोड़ा बने दिखत है। ये दे। 6 महीना में ये हाल, अउ ये तो थोड़ा ठीक है। अब थोड़ा देर अउ चल के दिखाता हूँ मैं, हाँ, आप मन जो रास्ता है, बने रहो ब्लॉग में, मैं दिखात जात हूँ। 6 महीना होए होही मुश्किल से। अउ मोर हिसाब से तो हमर गाड़ी पहुंच गए संगवारी हो। हमर गाड़ी पहुंच गए। रास्ता में ऐसे भटक गए। कोई आदमी लिफ्ट नहीं दे मला देखे। ये सब देख सकते हो संगवारी हो, 6 महीना नहीं होए हे सड़क ले दे, अउ यहाँ हाल हो गए हे। 20 लाख, 10 लाख के काम होथे, हाँ, 5 लाख गुरुजी। मजदूरी होथे, 5 लाख ठेकेदार करथे। यहाँ दीपक दाऊ कहाँ जा रहे हैं? तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन अभी, बहुत लेट हो गए हन। अउ चलत हे नाश्ता पानी ऐसे बजारा मन के। भाई बड़ा है। हाँ, ए भाई हरे बुलाए ते है, ए सुभाष साहू। अब कमाहूँ तो, हाँ, कमाहूँ तो। वाह, ये दे तो ये वाला भैया हरे का? हाँ, यूट्यूब वाला। हाँ, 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 हाँ। ना, अउ हमर गुरुदेव जी अउ चंदन बांधे कुलपत नाना कोकर नाती। ए, लाला राम सेन जी है, बुधारू राम के नाती। हाँ, ए, चिन्ह ले रहा लइका ला। अब ये दे, मैं बचा के लेगहूँ कहत हूँ। नारी परानी बर। अबे सनत हरे, कतको देबे तभो नहीं, नहीं कहाय, हमेशा खाते रहथे। देख ना, पेट कैसे निकलत हे ना। आया। और बाकी हमला जानते और क्षमता, ऊर्जा हमर सब खत्म हो गए हे हनुमान। तो हनुमान जी महाराज ऐसे उपाय लगाई तो एक पर्वत में चढ़ी और पर्वत में चढ़े के बाद सबो वानर से समस्या के समाधान करी और वहाँ एक ऐसे विचित्र गुफा देखी, जेन गुफा में सब प्रकार के व्यवस्था बने रही। और वो कौन सी गुफा? तो धन्यवाद अउ दया मया बनाए रखहू। अउ आज के ब्लॉग ला बस अतनीच करथन। बीच में तो मैं हा शूटिंग नहीं कर पाहूँ। रामायण के गाना मन के। तो